नमस्कार दोस्तों, आप सब देख रहल बानी, सुन रहल बानी भोजपुरी ताज़ा खबर। भोजपुरी के इतिहास में, भोजपुरी सिनेमा में हमेशा कुछ न कुछ अलग होत रहेला। अलग करे वाला मात्र दूगो कलाकार, खेसारी लाल यादव और पवन सिंह। अभी अभी अक्षरा सिंह फिर से जुड़ गई खेसारी के साथ और पवन सिंह फिर से लेके आयल बारन पुरान अदाकारा, पुरान अभिनेत्री स्मृति सिन्हा के। तो दोनों आदमी के अलग अलग जोड़ी देखल जाओ का कमाल मचावता। अभी लगातार ट्रेंडिंग स्टार के रूप में ट्रेंड कर रहल बड़े खेसारी लाल यादव, जौना के देख के पवन सिंह के देह में आग लागल बा। काहे कि पुरान प्रेमिका अक्षरा सिंह खेसारी लाल यादव के पास चल गई बड़ी। ओकरा बाद पवन सिंह लेके आइल बड़न स्मृति सिन्हा के। तो देखल जाए कि खेसारी अक्षरा के जोड़ी का कमाल धमाल मचावता और पवन सिंह स्मृति सिन्हा के जोड़ी कमाल धमाल का मचावता है। कैसे कि लगातार पवन सिंह स्मृति सिन्हा के साथ वीडियो पर वीडियो कर रहल बड़े। तो देखल जाए ये दोनों जोड़ी में से कौन जोड़ी बाजी मारता और कौन जोड़ी भोजपुरी इंडस्ट्रीज पर राज करता।